अच्छा नहीं के लागत। पता ना कौन घर में शादी हो गई, मन भी ना लागेला। पता ना मम्मी पापा का देख के कई लोग का में क्वालिटी रहे में मतलब नहीं ये जो कुछ अच्छा नहीं के लागत। का हो कहाँ बात करता रू? का करे वैसे? का करे के बा? काहे इतना गुस्सा में बोलत रू? त का करी? आए? त का भइल बा का? कुछो ना हमरा आए? कुछो ना। तने सामने ताको ओने काहे मुंह घुमा के बोलत रू? एना ताको है ना? हमार आके चले बुझे ताकि मतलब एकर मतलब ये भाई। हां बिल्कुल भाई। एक पति से अपना बात कर जाला। का दिक्कत बा बताओ। तले काहे जे सुख बा? मतलब कौची के सुख नहीं के तार लोग कौची नहीं के घर नहीं के दुआर नहीं के खाए के कमी बा कौची के दुख सब चीज लागे का हो का काहे किसे का करी? मतलब वजह का बा कोनो वजह नहीं है, ऐसे बड़ वजह का चाहिए? तो काहे इतना गुस्सा में बोलत तारू केहू आवला ता अपन पति से प्यार से बोलला बात केहू के त हम ठीका नहीं खेले ले। तो का दिक्कत बा मतलब हमारा कुछ बुझात नहीं है। दिक्कत केहू के लगे दिक्कत रहला तभी केहू एती करेला। तो तारा घर के लोग के बुला दी। तो मतलब घर में साफ सुथरा से न रहल जाला, केहू काहे न रहल गाँव छावा पर चढ़ जाता रह। और मानते नहीं हमरे में कोई बात थोड़ा घर के लोग के दिक्कत बावे एकरा खातिर हम घरे कहें ठीक है और सफाई से रहो जानते रहनी जाए को बाहर हमारा दोस्त फोन कैले रहूँ ठीक बा तो कल सामान तैयारी करी हो ठीक बा कल निकले के बावे अपन ठीक से रहेला घर के लोग के खियावा पियावला यहाँ खिसियाल ना जाला ठीक बा आ कहबू दिक्कत जा चाहे चूल्हा भाड़ में जाओ इससे हमरा कोनो मतलब नहीं है। ठीक बा अब तू ही जानो अब तोहरे चलते हम जाता नहीं लेकिन अब तू अपन जा हेलो ओह नो वो कल जाता वो है मुझे सा और 2 दिन रुक जाओ ओकरा बाद से तो मजे मजे बा। हाँ ठीक बा रखा तनी बाद में कॉल करेंगे। हेलो हाँ 2 दिन 2 दिन अब बर्दाश्त हुई 4-5 दिन तो यहीं निकल गई बा। अच्छा ठीक बेटे 2 दिन के बाद देख लो पहले तो कॉल करिए हमारे लगे। हाँ हाँ हम आ जाए। हाँ कॉल करिए ठीक है ठीक बा कहाँ बाड़ी रे? अरे इतना टाइम आ गई आ खाए होए के कुछ नहीं की पूछत ना लिया के देली। कहाँ बारिश? अरे सुनाता आई हो दादा अब हम का करी आजकल के जुग जमाना वैसा आ गइल बा। दुआरी पर के बूढ़ रहता लोग चिल्ला तो घर में इतना मोबाइल से बिजी हो गइल बारे सो। अब हमारा काल चल तनी हम हो जी बैठे अपने सुन ले होता आई केने गई बुढ़वा दिन भर झाँव करत रहता। अब पता ना 4 बेर खाना खइलस लागत है कि पूरा उनके जायदादे उठा के खिया दी। ये बुढ़वा मरियो नहीं जा दिन भर भकवा के रखले रहता। का हो के पड़े दिन भर का खिलात रहता। अरे खाए होए के बा कुछ इतना टाइम आ गई तारा कुछ बुझाता। अब का खइबो 4 बेर ना खिला जाओ तो धइल बा खा लो। ए बाप हाँ, ठीक बा जा। बाबजी जाता नहीं बाहर ठीक बा ठीक बा बाबू। तन पतोहिया के ध्यान देला तन सा
खिसिया ही हो ओकर बात तन से सुनेला खिसियाले तो कुछ बोले हां ए बाबू दिन भर झां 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 कइले रहती है कुकुर खानी ओकर लोकम बावे तनी घर के बड़का घराना के ही हो यही वजह से तन से घां घां कइले वही से नु हमनी के बर्दाश्त क के बानी है जी बैठल बाबू। अच्छा ठीक बा कोनो अब तू ही नु कइलो हम कौन करे गई रहनी का करबो बाबू फंस गइनी हम। ठीक बा बाहर जाता रह तार दोस्तवा फोन कइले रहलो। अच्छा ठीक से रहियो अब बढ़िया से कमैया खइयो अपना देह के तनी जाम करियो बाबू। हां ठीक बा जा तन देखियो ओकरा के ठीक बा हम देख। हां खुश रह जहां रह तहां आबाद रह यहां रह चाहे इलाहाबाद रह। हां जस्टे आ गई क्यों नहीं है नु अच्छी हां पसावते बनी अबे ते चलिए दिलो बनी तो हाँ जल्दी आओ बुढ़वा नहीं के साथ कहीं गइल बा। हेलो का हो जान बारे इतना दिन से भुलाई रहो आज हमनी के कई दिन हो गइल मिलल है हैं आ गई नहीं कोनो रास्ता में दिक्कत ना होई ना बड़ी देखत ऐनी हो देखनी दुबारवा बूढ़ऊ नार लहन बड़ी देखत घूमत ऐनी हो आ कहनी एक भागे एकदम भाग के आई बनी तू और सब बताओ कुछ समाचार अपन सब ठीक बा लेकिन आज और ही ठीक हो गई जिंदगी कचरा बन गई ओकरा से तो कचरा हमार रहन तो बोलते तू हमरा के भुलाइए गइल बड़ी अरे वो सब होता है जे दुनिया ओकरा के लोग भुलाई शादी बियाह कोई कैसन कुली हाल भई जाके कुछ ठीक नहीं क्या ये तो घर दुआर है ये कहत रहनी कि बताओ हम बताओ ठीक बा कितना दिन के बाद याद कइलू हो अइबो कोई नहीं तो कोनो फायदा नहीं खे को बेनो से बूढ़ऊ आ जई हन ई के जानता पहले रह तू कि बूढ़ऊ जब गइलो हन तब ये बूढ़ऊ कब के गइलो कोई आ जई हन दिक्कत हो जाई हम अबे नु देखनी है अबे देखनी है तो तारा जब मालूम नजर राखी तो चले जाता आ ओकरा बाद ओके बताई तो फोन करके एबरा कोनो फायदा नहीं तो ठीक बाटे अब हम अपना रिक्शा ना ली ए पतोहा ओह नो अरे सुना तारू हो गया गई आ हिप्पा गया गइलो हम काम ए पतोहा का हो अरे हई घरवा में का फुदुर सुनाता हो आही बाप अरे हौ कौन हो कहां के ऊपर कहां के ऊपर अरे अब के दू आदमी के बोली सुनात रहल हो ये बता नहीं चप्पल के आवाज सुनाई लो जूता के आई बाप आ भाई ढोल हो भाई हमारे घर में कौन ढोल हो अरे भाई हो अरे भाई हो अरे भाई हो हमार बेटा आ जाता तो तहरा के ऊ उपाय करवाओ तनी ऊ उपाय ये गांव नगर के लोग देखी तारा के हेलो नहीं से देखा ले अच्छा रहे दे इतना प्यार मोहब्बत में होला अब तू मत ये छोड़ दो हम ही आएम टाइम निकाल के ठीक बा नमस्कार भैया हम संतू भोजपुरिया चैनल के माध्यम से रउआ लोग के सेवा में ये प्यार मोहब्बत वाला वीडियो ये पेश कइल हो एकरा के देखी लो और एकरा के लाइक सब्सक्राइब और शेयर करना ना भूली लो घंटी बजाना नहीं भूलना। हमनी के ए माध्यम से ये बतावल गइल बा कि प्यार प्रेम केंगन होला प्रेम कइला के बाद का फायदा बा का घाटा बा हम